नियमे पास्पी सक्सिता जो जलपाटो थौ नेपाल सम्बत 1094 साले सोभियत रुस भवना चोपी नेवाटेसन दामुङका नेपाल भाषा पिका तगो पल्पछ नाङ्गो पत्रिका चोङ छफु मत नै बाखन्दुना होया थो बाखैना जोलाइम्बैटायगु अस्पताल ख ठुके चोमी डिमार गाछ याटा हो न्याना दिस बाख ठुक्थन याइ वंग जुलाई अगस्त महिना कजाखस्तान जैना चोपी विद्यार्थीको संख्या करिब 5 उकी मध्ये लुमुम्बा मैत्री विश्वविद्यालय न खुगो विद्यार्थी डल्न जैना चंगडो जोलाइम्बैटायगु ठाय कजाखस्तान यो शताब्दी जिल्ला छौट रंग गाहे ख संयोग बस जे वोलोम्बेटेगु अस्पताल लाउन जी मसले जिता अन उल्टक तैरका जिछा अन लावंग तयु खजी थन बकेया मख माफिना दिस ठो लेख बन्टुङका छिकपिन्छ अफुके ठिका कयादि जिता अन भर्नया दिने जिता अन छ्याट हौ जी छुए मजा कने खनु खाटा थिना त खन जो कोटा छम ल्यास्तम मिस द्वा होला अले व ड न्यन छन्ता आ गेत्न मिगस्या यां सोकी मच जिला नपा अजु चल चुखवा जिके न्य वगो छ्या जिसिका काम त जिउ त लिस बिया डल छुना मुजो जिला म फेफुनी किन्तु जिता छाठ न होला का उल्टा जि वो मिसिके निसयना अले वो मिसा ठिका काल के जि मिगा छप्टे होसे मरो जि छुछु हाल जि छुया मुसी व अले जिगो खाता न पाउँ न व फुक खकना होला छन्त मिगा चाने बारे थन होला छ जिता तस्कम मसुको मन्दिर काटाला डाक्टर छंगो मद कोन चाचे या त नेन च्यान्टे अस्ट्रेलिया चुनिमान काटाला तर जिमाने मजो जिता अस्ट्रेलिया चुनि पे ब्रेमटेस फी मागो वसो फुंके होला तर जि वसो फुनि मखो छे ल्यावन ढका जिडिया त डाक्टर नर्स व मेपी मिस्टेस छ द हेक वला तर जि नपाला माने मुजो सुनाना ठिके मुफ्त छाउ बिचरा अपासमा मसुको मुरमेशाना अस्पतालले चुनि मखो ढाल ढका गठिगठै ना जिता हेगल थाम मस्यो द अस्पताल यो निज जाले चंगो 54 नम्बर यो कोठा थिने होला वखन जिता छुछु क्याबिने यंगला छुछु गठिगठै शरीरको परीक्षा या ढका ढाल द ट रंग लोचन दुख बियातन गन गन गुजा इंजेक्सन बिल थाम मस्यो भटी जाका जिन होवेकल अले थुलि खन्यन दुसेले उमिस नापा जिगो मेमेउ खन्जुला नापा जिबे ठठक बिचे परिचय काल बिल जुल उमिसा धल जिठो अस्पताल मिन छम नर्स क जिगो ना औलका जिन ठुक्ता या ठगको परिचय बिया जि मस्को यगो लुमुम्बा विश्वविद्यालय इन्जिनियरिङ फ्याकल्टी छम विद्यार्थी ख तर उलि खलाना उमिसै सन्तोष जु खनिमरो छ्या जाया ए जिनपा खौ छौ छु खला त जे डाक्टर उट सटा वो कोठा प्याउ न जिन छुटा वो मिसा हाक्न द्वावै लगा लुका सुया जन तर जिगो म कमजोर जुया जंगले जिगो मिका टाउटी कना चन मफ्त भटी जाका निलम बट दिमा ढेगु सन जि निल चाकल मंगसेर का चना जित महेशंगा ठंगु जुया जन ठक्क सुयाला वया औले का जुया जन ना थर्मोमिटर जो डुलकी मरु सुया मला का औले जिगो लाटे थर्मोमिटर ते आबिल औले जिनाप मेमेन खला मति दुथे च थर्मोमिटर बिटुङका छट्यान्त नाच्न डल नापा मछल पुसी चुनावल टाला गस्टा ठ चुना चुनको लासा फेटु काटा हुन जिके याउ मौल व मेमे बारे खपेकला व जित जि गुन वइ म गोटक ठन्चुनि मान ढका अले गोली बुनि मान ढका डक्कु खन्यन जि औले त सोजा ठाए वइगो निसय लिस बियातन जि लिस बियातन भले व जिगो खन्यना चोथे मत व ठग जाल थिगो निगो मिखा जित सुयातन ठोखना जित मेग लिस बि मास्ति मौल जिगो मन खलबल जुल इ अठ्याटो बिटे जुल जिसिले के औले अस्पताल सुटेसिया गुटानी से बोनी से छटाटक जायगो उखन ज्यासिरेका ल्यावन यो औले झाक्नस क जिउ कोठा टुवाउल उले जिठ पास पिना प टापाउले अले ममुसु पिनु थासे याकज चुने माउले तस्क माइपिसि चुङका जुन हो ठके छु वन्ट सफु दु मखो अखबार न मरो पौचे रासा कापी कलम छु दु मखो गुजग जना जुनि गुब्ला जको अस्पताल टोटावन डेटे थे जुया जुन जो खफुक औले त कना गुब्लेजको अस्पताल टोटावन दैदका दैबले औले नुग सार गरखेस चन्जीमा छारा स जिता व स्टेट आगो छन्त थन च्यान झिन्ति तैदका औले जिता एकल छन्त छुचुमा फुक हयाबी जिदका टकन टाल जिता येगा खनो छेन ल्याउन व ल्याउ सान छेन जो ख्वान छुसी चुनावल बनी जिगो लास लिकन्ने उटे हल जिता आन्ने मय जिप्वा जाट या छे उखन बोनी औले जजग लुमंका न्योवेके कुटयना तर न्याक्वे कुटया सा न्यो रास वेग फुमखो निने औले न प खलानो जग लुमन्ते वया जन कने स्टेज ल चछि पाचुनी म नर्स वया ड थर्मोमिटर जुंकल वास न न्यन्ते आबिल छन्त ठौ गेचो काचित
मुश्य गति गति टाइम फुटका जिन लिस बिया जो खा खौसी जंग व प्रस्ते ख स्टेशन नेगुन बालक मनिया स्टेशन गुटा इज ल मिगट हेन्टु औले या कोठा दुआवल मिगट हेन्टु व निस न्यन ठौला जिता तस्का याउसी चों जिन थया छखन के जिगो मन चकना वनिगो वास ने माथे चुनिगो छाजी औले जिन न्यना थाउ निगो मिखा क्वेसया मुसक निला औल्या मछाल पुस्तुंगा क्वेसया जुन जिता डिमार गा सोटी वे तस्कै रहर औल्या डेगा न्याय पुस्तुंको सोतलिके व न्याठा चुना चम जुसा तुरन्ते जिता ठंगा वे वया नेटकुन जिउटा अस्पताल चुनु तस्का माइ पिस्तुन काटेगुले व ठौ न्याय पुस्तुंगु चाहिँ खना कुटया त जे अस्पताल पिने लुका ठीक मेचे फेटना पोलो चुन्चना गुलगुली स्याम चाय जिमा ठो बिराइम मनो प्याया चन्दगा तर जिगो खापना अटिमरा मनोविज्ञान सोस्युपिन जुसा जिगो खापा सोया सिके टुंकी कि जिछाप भुलुं चुना चन्दगा अस्तना चनले गन गन डिमारका सोटो टाट त जि जसंग वन ठेकु सोया अस्पतालले लुका दना चनुले औल्या थनवा छ तका डला पाए त जि जुरोको दना उइको न्यनि वना छछा अभ्यासको माइ पिसुंगा चुन गन्ना चकलेट न दका वन जित चकलेट छप्पो लाटे ट्याम नापाल ड मछाल पिसु चुना होला कायल मकायल टेथे जुल तर औल्या बिउ ज्या मयर काची टाइम मुक्त जिं उटा छन न दकाटे व जित चाकु मयर काटल तर जि करेन उले व छको जग नेर कार्नल जिता व मेमे खलाना कोठा बनाइकल कोठा छिन साटा व चोसा व कापि न्यन टया बिल छ पौचे माल रयु मखला आ गुलचे माउ ख चो औल्या नाइस जङ सलदल छन्त यक्को धन्यवाद औल्या जि औल्या र टया स्यादा जिता धन्यवाद टया औल्या मेपनिको लोगिते कोठा दुआउन भटिज लीलाटिके औल्या जिठावया खला वइगो औल्या न पा भाया खजुसेले जिसिलके औल्या ठो जोलाइम्बस टेगो ठासना 400 किलोमिटर टापक गामे चोमख वइमा जर्मनीमा ज्याचना वइ बा रसियन निगोको विश्वयुद्ध रसियन देशमा हिटलर शासकको अन्त याबे रुसियाको सीमाना दुने शरणार्थी ज्यावम ज्याचना वइमा उले ल्यासियत ने अले लडाई सिरेका छम जवान म रसियन सिपाही नपा वइ इपाजुल सोन्ड लिपा कजाखस्तान इमुको बास रेजल अनि औलेको जन्म जुल मा जर्मनी बो रसियन जुगले वो मिसेना रसियन जुसा थर जर्मन औले फोंकना औल्या रुमानोमना रुफख मस्त बल्यानि छे औले छम डाक्टर जी को टडंग इच्छा स्कुलेना न्याब्ले थो विषय मास्टर त नपा खलायो पास पिन्स्या कापा सकाच कच हुना फुचाउ ग्वालजना वासयाना उयो लुए लंगित सोइगो स्वास्थ्य विज्ञान सम्बन्धी पत्र पत्रिका बनिको नापान से लहर स्कुल सिरेका थो अस्पतालले जाना चंग सुरु दट न्याक्वे जिनापा खलाउ फ्ले जुसा औले अस्पतालले चपि मेमी पि बिराम टेटा इले बिले वना साक साया लो ममको डक्को लोगी त औले कोठा डुवावली के न्याय पुस्तंग म सुसाई लोगी टेटा इले नकोल के मनकोल काव बराबर सो हुनेको औले छम भीम व सच्चामा नर्स खटेको जिन्सिल थोक्ता अस्पताल सुन बिटेल निने सुटे डाक्टर होया जिता जाच्या ये पिनु दुख डाक्टर डाल छ आत्ने बालको सुया जुठे चुन छ उकुन्ठा मखट आला भटिचा यास्टो जिनी मुखला न्यासा इलेले टिंक न वासना इलेले नेउया संध्या काइटे छकनिका चेबे चाहियो उनिया औले ना पन जिगो सम्बन्ध ने निथ बरे जौन जे उइटा नर्सी रुपैया बिवार न मयाटन ठेचो आज त ठनी पिन्जुको चुने माने टेगो लुमन्टी वेबले जिगो म चाट्टु सितना होइगो सायद औले दना अठिया जुजिमा थो अस्पताल जिबे जाइना चुनको ठासा 18 किलोमिटर जग टापा छक औले जिगेन न अस्पताल टोटाउन गा छथन हाक्न गुले वइ मुख जिखला थो न्यसै लिसा बिटा जिता भचताउ माला छा मोइ दगा थो वइगा आइतबार जिबे ठनिया वया सांस्कृतिक कार्यक्रम क्यौ वे मानि दगा जिन थाइ किन्तु औले हिरडे जिगो थुले साधारण लिसन सन्तोष जुठै मुचो न्यासा अखन औले न प थुले बाइक मे छुया खमुजुल कने जुल व जिता हाक्न टस्क साग बिस्कुट न्याना बियल जे उटा बिस्कुट यो ट्यु बि जना औल्या टोचा ठे त अवश्य न व ट्यु मगा अस्पताल टोटाउने कने जुल जितल छ्या जुल औले पाके तापना वन त टस्क ठाकुइ ठे चुन न्याछे नासा उटा लोम के कुट हैन तर फुक्क सिटी हुन न्याब्ले ठे ठौना औले कोठा दुआवल अले न्याब्ले ठे निसन्यन जिना उइको निसै लिस बिया औल्या कने जे अस्पताल टोटाउन केना तर छन्टा टोटाउन टस्क ठाकुया जन जिगो मुटो ठटी खप्यावल जे उनी खन्जना औले जसंक वम ठेजल व टस्क हठा चाम ठेजल नापाला व पट्या मजो तर डाक्टर टासिने पट्या जुल अले औल्या जिटाल दिमा एसा छनपा छो टडंग नुगो खनला मने वछु दासा जिटा सतस्कै य छ मासको ल्याव सा तबिन जि छन्त पिया तुनी
सोजा छ ड लोमकल तासा ना छ ड लोमके मटे आवी दय जुलाई अगस्त पाके थन मोवे मटे औल्या ठमा न्याना टको जाल ठिको अंगो छपा उपार स्वरूप जित न्याकाल जिन औल्या त टडंग लुमन्टिया रुपे ठौ स्कमा टोया उटा तन कोखा कापिया निमेश्य मिखल खबिरा बावल गबाट औल्या जित मोटोटु सुलुमना वल्था मसी वा हाकना टाल कनेस्टे वन यजित छक नाकमला मटे छौ जरुरी गुजाडु उकन चाने चचिन यवेग मफट मन टस्केन भाका बुगजुल जिगो मन दिने क्वाका छ खुना ट उठ्या जुल बल्ल चाफुट ड ट्विटी टया वल औल्यारीको सटा ट व जिगो लाटी पोछपो टया बल अले बाखा कोचला बाखा न्याना डिगले सुबाडु ठया लेपा ठप पत्रिका चंगु मेमेगुना अनुदित बाखा बनिगु जे ठौइटा ठुलिए